6 सितंबर 2023 के उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन बटले कालचीनी चाय बागान में एगो महत्वपूर्ण बैठकी करल गेलक, जेकर में मुख्य रूप से चाय बागान क्षेत्र में काम करे वाला आदमी मन कर जमीन कर मालिकाना अधिकार इस सभी विषय के लेके ई बैठकी में चर्चा करल गेलक। साथ ही 5 डेसीमिल जमीन कर पट्टा के लेके आवे वाला दिन में ई विषय के भी लेके संगठन कर ओर से पूरा तराई डुवर्स में ई विषय कर ऊपरे आंदोलन के मजबूत करल गेलक। श्रमिक संगठन बटले बेर बेर मांग करोथन कि हमर अपना खुद कर जितना भी जमीन है उतना ही हमरे मन के उस भी जमीन कर मालिकाना हक देवल जाए। 5 डेसीमिल जमीन कर पट्टा हमरे मन कहियो भी नहीं कही कि हमरे मन के 5 डेसीमिल जमीन कर पट्टा लागी। चाय बागान क्षेत्र में काम करे वाला हमरे सभे मजदूर मन चाहिला कि हमर अपना जितना भी जमीन है उकर उतना ही जमीन कर मालिकाना हक हमरे मन के देवल जाए। देखो पूरा रिपोर्ट। मोर संगे प्रीतम नामक एगो आदमी रहेला जो तोर हस्बैंड के तो उ क्वार्टर में रहेला, जे जो क्वार्टर के मोर तोके दे हो यहाँ का बागान के एम्प्लॉयमेंट अथी एम्प्लॉय है कि सेटल तो मैं दे हो। उ बागान क्वार्टर में तोर पति तोर संगे रहेला और उ ठो मैनेजमेंट के विरुद्ध में काम करत है, तो से चलते तोके एक एक्सप्लेनेशन देते, एकर जवाब देते, नहीं तो मैं तोके चार्जशीट दे के बैठा।